कि जानकारी दी जाए। गल्ल एह् ऐ कि तुसें दिक्खेआ पैह्लें बी चनैनी टू पटनगढ़ जेह्ड़ा रोड ऐ, इत्थै किश म्हीने पैह्लें हादसा होआ, इक प्रेगनेंट लेडी दी जान चली गेई, नुहाड़े बच्चे दी जान चली, इक नवजात शिशु हा, इक व्यक्ति दी जान चली, तिन्न लोकें दी उत्थै जान चली इस सड़कै च। अजें हार्डली कुछ म्हीने होआ ऐ, लेकिन अजें धोड़ी पीडब्ल्यूडी डिपार्टमेंट दियां जेह्ड़ियां अक्खीं नेईं खु'ल्लियां न। असें केई बारी सोशल मीडिया दे माध्यम कन्नै, लाइव दे माध्यम कन्नै प्रैस कांफ्रेंस कीती, प्रोटेस्ट कीते असें इसी मुद्दे गी लेइयै, लेकिन असें इ'यै सोचेआ कि शायद चलो अग्गें ते कोई प्रशासन दी अक्खीं खु'ल्लङन, डिपार्टमेंट दी अक्खीं खु'ल्लङन, लेकिन अजें धोड़ी होर जेह्ड़ा चनैनी टू पटनगढ़ रोड ऐ, पूरा रोड रिपेयर नेईं होआ, अजें बी खड्डे गै खड्डे न उत्थै सारै। चनैनी टू ढंडार, ढंडार टू सत्याल दा जेह्ड़ा रोड ऐ, 2012 दे करीब करीब सड़कै दा कम्म लग्गेआ हा, 2021 चला, मतलब कि 9-10 साल होई गे इक सड़कै दा कम्म लग्गे दा ऐ, लेकिन अजें धोड़ी ओह् सड़क कंप्लीट निं होई। पीएमजीएसवाई दे जिन्ने बी कम्म लगदे, कंप्लीट वर्क लगदे, जेह्ड़े पुलियां, कलवर्ट, डंगे, सारा किश कैंकरा, लुक्क, कंप्लीट वर्क देना होंदा कॉन्ट्रैक्टर ने, लेकिन 10 सालें दा अजें धोड़ी उस ठेकेदारै कम्म लमकाइयै रक्खे दा। में पीएमजीएसवाई डिपार्टमेंट कोला पुच्छना चाह्न्नां कि ओह् कॉन्ट्रैक्टर नेहा किन्ना पावरफुल व्यक्ति ऐ कि जेह्दे खिलाफ तुसें अजें धोड़ी कार्रवाई नेईं कीती। 10 साल इक सड़कै दा कम्म लग्गे दे होई गेआ, अगर ओह् कॉन्ट्रैक्टर कम्म नेईं करा, उसी ब्लैकलिस्ट कीता जाए। सर, आप कल सरकार से क्या मांग करना चाहते हैं, जो आपकी मांग है अभी तक पूरी ना हो पाई? सरकार कोला साढ़ी इ'यै मांग ऐ कि 10 साल में बी मांग करदे होई गे, विभिन्न विभिन्न मुद्दे गी लेइयै, अलग अलग मुद्दे गी लेइयै, 100 चा हार्डली कोई 10 मुद्दे हल होए होङन, 90 अजें बी ठंडे बस्ते च पेदे। अस सिर्फ आवाज गै चुक्कने आं। मजा तां होंदा कि अस कुसै मुद्दे लेई चुकचै, कुसै मुद्दे गी, ते उसी तुरंत हल कीता जाए। तुस चनैनी दिक्खी लैओ, कुसै बी सड़क दी हालत दिक्खी लैओ। चनैनी टू जेह्ड़ा रोड ऐ, अपना मानतलाई बगैरा, इस रोड दी हालत दिक्खो, जेह्ड़ा बी कम्म लांदा ओह् कंप्लीट गै निं करदा। उधमपुर टू जेह्ड़ा रोड ऐ, घोलडी बरमीन आह्ला रोड ऐ, 100-150 बंदा इक सालै च, पैह्लें पिछला रिकार्ड कढाओ, 100-150 बंदा मरी गेआ इक सड़कै च, लेकिन अजें धोड़ी ओह् सड़क पक्की निं होई। उत्थै दे लोक बल्कि हर म्हीनै 15 दिनें धरने प्रदर्शन करदे, लेकिन कोई फर्क निं पेआ। बल्कि साढ़ा 100-150, 150 दे करीब करीब लोक साढ़े मरी गे घोलडी बरमीने दे। पंज इक्कै सुम्मो च मरी गे, बरमीने दे कन्नै इक सुम्मो पेई थल्ले, पंज बंदे इक्कै परिवार दे खत्म मरी गे। मेरा आखना मतलब ऐ, पंज लोकें दे मरने दा मतलब ऐ इक परिवार गै मुक्की गेआ, उं'दा कोई रेहा गै निं। पंज लोक पूरा परिवार होंदा, लेकिन नुहाड़े बावजूद बी कोई प्रशासन दी अक्खीं निं खु'ल्लियां, डिपार्टमेंट दियां अक्खीं निं खु'ल्लियां। में थुआढ़े माध्यम कन्नै इ'यै आखना चाह्न्नां कि जेह्ड़ा चनैनी टू पटनगढ़ रोड ऐ, चनैनी टू ढंडार ऐ, घोलडी बरमीन आह्ला रोड ऐ, इं'दे पर मेरी डीसी साहब काफी, असें जिन्नियां डिमांडां रक्खियां, मैक्सिमम डीसी साहब ने पूरियां कीतियां। मेरी इं'दे अग्गें इ'यै अपील ऐ कि इ'नें रोड जेह्ड़े हैन सर, आपूं विजिट कीता जाए, आपूं दिक्खेआ जाए, ते जेह्ड़ा बी कॉन्ट्रैक्टर अगर कोई दोशी ऐ, डिपार्टमेंट आह्ला दोशी ऐ, उं'दे पर तुरंत कार्रवाई कीती जाए, क्योंकि इत्थै पुच्छने आह्ला कोई निं ऐ चनैनी घोलडी। एह् इक खाल्ली वोटें दा जरिया ऐ। बाकी इसी आखो तुस लावारिस विधान सभा बनाए दा साढ़े लीडरें। जिसलै बी आंदे, जम्मू दा आंदे उठी एमएलए बनने, बाह्रे दा जंदे उठी डीडीसी बनने, लेकिन उत्थै ते मेरी अपील इ'यै लोकें अग्गें कि अगर तुस चांह्दे ओ डेवलपमेंट होऐ, तां अपने बिच्चे दा नुमाइंदा चुनना पौना, ताकि जेह्ड़ा थुआढ़े कन्नै दिन रात चलै, थुआढ़ी हर समस्या गी लोकें अग्गें रखै, प्रशासन अग्गें रखै, सरकार अग्गें रखै, क्योंकि थुआढ़ा दुख दर्द उ'ऐ बंडी सकदा जेह्का जानदा होऐ। जम्मू दा आइयै चनैनी बनाई ओड़ेआ, उसी केह् पता भाई ढंडार केह् परेशानी ऐ, नुगलतै केह् ऐ, घोलडी ऐ केह्, थुआढ़े नै कोई लैन देना निं। लेकिन अगर तुसें अपने बिच्चे दा अगर कोई नुमाइंदा चुने दा होग, उसी तुस कुसलै बी पकड़ी सकदे। मेरे तां गै आखना चाह्न्नां तुसें कि अगर एह् विधान सभा जेह्ड़ी ऐ साढ़ी, खासकर चनैनी तसील, एह् उन्ने चिर लावारिस गै रौह्नी ऐ जिन्ने चिर धोड़ी तुसें अपने नुमाइंदे चनैनी घोलडी दे बनाना शुरू नेईं कीते। असें ते अक्सर जिन्ने चिर साह् चला दा, असें ते अपने जिले दी आवाज़ चुक्कनी ऐ, चाहे ओह् चनैनी, उधमपुर, रामनगर कोई बी होग, क्योंकि साढ़ी पैह्ली जिम्मेदारी बनदी कि हर व्यक्ति गी हर सुविधा देना, चाहे ओह् कुसै कास्ट, वर्ग, कुसै बी मजहब दा होग। बतौर इक इंसानियत असेंगी दुख तां होआ कि तिन्न लोक मरी गे, नवजात शिशु मरी गेआ, नुहाड़ी माता दी डैथ होई, इक व्यक्ति डैथ होई, तिन्न लोक मरी गे सड़कै दी बजह कन्नै, लेकिन पीएमजीएसवाई डिपार्टमेंट दियां अक्खीं निं खु'ल्लियां। न्हाड़े कोला बड्डा लावारिस होर केह् होंदा? इ'यै में मीडिया दे माध्यम अग्गें सरकार गी सनाना चाह्न्नां।